एक बार फिर से हाजिर बानी आप सबके बीच में लेके स्पेशल रिपोर्ट। चैनल भोजपुरी फैंस क्लब में सब्सक्राइब करें ना बोलम। चलिए बतावे जा रहल बानी कि भोजपुरी के सुपरस्टार एंग्री मैन पवन सिंह और बॉलीवुड के खिलाड़ी भैया में टकरार हो गई बा। काहे भइल बा चलिए बताओ तनी। जी हाँ, आपके पता होके कि चाहिए कि 10 फरवरी के पवन सिंह के फिल्म सरकार राज आ रहल बा। पूरे भारत वर्ष में एकर प्रदर्शन कइल जाई और वही जे बीच में अक्षय कुमार के फिल्म जॉली LLB 2 भी आ रहा बा। तब देखे कि ई बात तो हम यहाँ तक कह सकतानी कि बिहार यूपी जहाँ भी भोजपुरी के बोल बाला बा वैजा का अक्षय कुमार के माध्य पावत रहे सुपरस्टार पवन सिंह जी का भोजपुरी फैंस सिर्फ भोजपुरी फिल्म ही देखी, वो भी पवन सिंह के। तब देखे वाली बात बा के करा फिल्म के देखे खातिर दर्शक ज़्यादा जुटत रहे और टकरार तो है नु बा भाई, वो भी खिलाड़ी भैया से और भोजपुरी के पवन राजा जी से। तब देखे के बाद बा का हो रहा बा और ये सब जौन भी हुई ओकर हर अपडेट आप सबके बीच में हम लेके आवत रहम। थैंक यू, बाय बाय। और हमारे चैनल के सब्सक्राइब करी ना भूलम, वीडियो को लाइक करी, कमेंट करी, शेयर करी और लोग भी जाने चाहे भोजपुरी और भोजपुरी में अश्लीलता के खिलाफ जंग में साथ दी और अश्लीलता के खिलाफ आवाज़ उठाएं। थैंक यू, बाय बाय। ये हमारा नारा रहल और हर बार आपसे यही काम अश्लीलता बंद होके चाहिए चाहे भोजपुरी। थैंक यू।